सब भाई तो गैया के चिल्लाइला भी न रहले नहीं जाती। जब देखो माँ माँ भवाना नियन बोलते रहता, जोन देखो तवन जाता उसन चाइने मान लेबे। बताओ हम कितना असली धैले बनी है, सब कितना बढ़िया कंपनी के धैले बनी कि मातो रानी खुश हो जिहन। तो जात वसन उहे ठूठा पे टूटही पे एको नहीं खसन आवत। कितना मस्त मस्त बिंदी लेला हगो लइके जाते बिंदी लेबे, 1 मिनट में लाशा गिर जाई। हमार बिंदी के देखा का क्वालिटी बा, एक बार आदमी सटी है तो बार बार सटते रह जाई, आई 10 दिन रह जाई। आपकी हाली बाबूजी सामान एकदम बढ़िया बढ़िया देले बाटे, ओकर पर से आई ठीक नु। हई देखो तनी बक्सर के बिंदी एकदम अच्छा लागत बाटे। ए भैया चाची बहनी लोग आवा लोगो हमरा पर ले ओकरा पर मत ये लोग खराब रखले भी सामान चोरा तार में गिरनी। बाबूजी लागत तो बहानी ना बनी काहे बेरा आई कहां रखले बड़ा झारे वाला तनी सामान साफ करत रहम तबे नु नया नया लौकी तो बिचाई बा हौसती का दहू कहे के देतड़ा बाबूजी तू नु आ खाना खइला कि ना बाबूजी आवा लोग बहनी सामान गुट्टी कुली सुहाग के चीज हटे। हे भगवान ए बाबूजी तू खाना ना खइला नु हई सेंदूरा कम हो गइल जाके ले आइयो ठीक अब की बार आइयो त ठीक बा। आ एगो बात याद रखियो हई जोन गाड़ी बांध टूट गइल बा फेर दिहो जाना तोड़ यही से होकर चलेला ढेर दुकान हमनी के ना चलेला। आवा लोग हो भैया बहनी लोग हमनी पे ओकरा में मत जाइयो लोग। चली जी को बेले कहता नहीं कि चल चल तो धीरे धीरे चलता गुनी नहीं खुद देखा आज ना पैसा देख देगा नहीं झाड़िए देता नहीं कि कितना जेबे में पैसा बैठे एटीएम के खर्चे जहां ना कोई नहीं तो जा। अरे लेखा लोग हमार जेब झारेला हो। अरे बाप रे बाप तो पते चल जी दुकानिए पे चली चाट छोला पे बुझाता कि कहानी था गोमछी भीज गेल हो, हई कपड़ा भीज गेल बरसात के मारे। तो हम कौन कहि के एकदम सुखाइल बन हमहू तो भिंगले न बानी। असाली जी बोली तारा के हमर सास जी खियावेली ना का। अरे तो का करी मोटाइया में ना चलेला तो रौरा हमर दीदी के पहले खियाई ना हमरा का फेरा में बानी। तू 5 दिन हमारा पलानी में रह मोटा जी। देखिए एगो तो गाला बैठ के लगे बोली नहीं के निकल चली ना लेट क्या कोइले बन करबे करलू ना जाने बरबराए के दवाई त हर मम्मी खइले। अच्छा जी जीरा और बहिनिया के याद आवेला बड़ी क्या ऐसे ओनिए दे आन देले रही ना जब कहीं ना कि जीजा जी यहां लेट होता त आवता नहीं घरवा बनी घर में बाजार में हम इज्जत ले लेबो हम जाता। अरे बाप रे अरे हम जी से मत करी चली चली कहता ना बोलो त मत हाता ना लइकी बोलेली सो। अरे तो कितना बोलता नहीं एगो तो गाला बैठा देले बनी पहला ही आ कम बोलते तो कहतन कि कभी ना बोल जाई ए पे बन जीजा जी फिर अब किसी लगलो फिर रहिया में इहे कुल होई फूलवा बोल पापा ना तो बढ़िया बाटे जेने फूल होते नहीं नु बिचाई ज्यादा आगे तक क्यों ना आई क्या बाबा तू घर चल जा खाए हम बेचन देखो कहां के निकल सुनावत पता न जाता रे हमर बिगड़ गेल के नाम कावना के बिगड़बे करी नीके बिगड़ो मुंह के नाम कावना के देख लेला सबसे पहले हम ही खोले आइल हनी के जन पीछे से कैसन जब आवेले न तब एकर मुंह देखला पर बिगड़िए जाला। मत देख के कहत देखे के नीके मत बेचाए पर रुपया तोरे मत बिचाओ 1 रुपए आ ना बेचाई देख लिए 10 गो गाहक आ गेले देखिए हमर केतना अच्छा तो तोरा 10 हमरा 50 कोई लन ठीक बा ऐसन मनुष्य नहीं खी अच्छा चोरी लेखा नहीं की ठीक बा का कहलिए का कहले तनी बोल देख तनी बोल का कहले हां अरे तोरे नियन चुरा के बेची ना ना अच्छा सामान ना लई ना कहू समझा तो चुरा के बेचबे वो खराब बाटे कि बापा काल है ना पिटाई रहे देले रहे डबल केट सामान था काल है ना मरले रहे कैसे बैठल बाड़ू रे अच्छा तोर लेखा चुरा के ना लेवे नी जा ले लेबे के ए भैया हमरा बिरी हो ए भैया हमरा बिरी ले बढ़िया बढ़िया सामान बेटे ले अरे हमर असली सेंदूर हमर बाबूजी ले बड़ा हमरा से पहले हमरा सेनूर करे के बा ना भैया ले प्रसादी ले प्रसादी अरे बाला बटा चूड़ी बटा करत जाओ हमर जाने मन करी ओने हम न ले ना रावड़ी मन की बात है जाने मन ता ना ले लेकिन देख ली हां देख ली नरियला तनी देख ली अरे तो रुक जाए आवत नहीं ले लेके रुका हला मत करा। अच्छा हम ए जी हला छिना नहीं की जा जी ते हमर कहू आ ये बारी दी कर दम हो ते ना ई का भैया ले भैया ले जब देख ले तो कहां के अरे मर बे रे ए भाई हंस में जा हमने के आइल में सामान में ना कि छोटा छोटा तो इनन के करो ठीक बा ले लो हां ना तो ले लो हमार हमनी के मन के बानू
भैया मन के बाद रोरो मन की बात सरकार जौन वाला नहीं भड़का ए बहिन देखा जल्दी कर तब जकरा पे आई तो ओकरा तो मन कर लिया सब। ए भैया ले ली भैया। अरे भैया चुरा के सामान बेच रहे पाप पड़े रोरो कितना बढ़िया बा रोरो पाप करे। चले बहिन ए बहिन चला दिखा दे के सिंघोरा दिखावा तनी। ये तो ना सब करा सामान सब कोई के निक लागेला ऐसन बात नहीं कि उनको खराब नहीं खे सब ठीक है बाटे। अच्छा जाए दब ले ले इजे ले ला सुनिया जी तो और अथवा ओनी ले ली बेचारी दूर झगड़ा करते सुनता अथवा एनी ले लेबे के अथवा ओनी ले लेबे के कहीं ना झगड़ा आधा ले लो तो ले ला पहले। ए भैया बताओ तो नहीं उ जाना तो सब लोकल सामान ला के बेचला बुढ़ावा हमरा सब बना ज्यादा हो भाई मंदिर भगवान के मंदिर भी ऐसे ना कहल जाला लोकल लोग तो भगवान भी चढ़ाल जैसन के मन खुश हो जाए नहीं सही झगड़ा कर बोलो। अरे मन चंगा तो कठौती में गंगा बाड़ी जी ऐसे जा जाओ करे पले ले जा जाने तक झगड़ा मत होनी दुकान में चल जी की हो बड़ा बिटू इतना बिया न जब आवे तो ग्राहक न तब भड़का लेती है के जन कैसे मोती मार लेती है। अरे वो से तो आज न तो कल का कोरम न ये करे दुकानिया उजाड़ देम ये अपन दुकानिया जे पसर के लगा देम जाए तो लिया गुल तक का माता रानी ओकरा से बढ़िया ग्राहक भेजियो। ए बहिन देखाओ हमनी के वही ले जाए हमनी के तोहरे सामान बढ़िया लगा आए हमनी के देखै ना जाना के मुंह देके बता देने खिलौना दिखाओ ना काले ऊपर से हम प्रसादी भगवान जी के चढ़ावे ना आइल बाबूजी प्रसादी आज ये तनी देखी अब फूल हां फूल सब पैक कर दी और खलाली नहीं खो रखले का बट भैया का जी कहां ओ खाली उठा लिया हां अरे हां ये रोला तो सिंदूर ना ये उठला ले हटे नया फैशन बाटे ना दीदी। हां अगर एके में डिब्बा में सिंदूर होता लिपस्टिक को आवत हटे तो का करो देखा तो देख लो बहिनी देख लो ना जी ठीक है बाटे अरे ये काला ले हां भैया देखी ना थोड़ा वास्ते कही हाथ लग काला साल भर हो गई जीजा जी ऐसन बात करतनी ना कि ना हमरा के लिपस्टिक लाइन आज हमरा के लिपस्टिक की नहीं देखो बहिनी ए बहिनी अपना दीदिया खातिर ले लहई देखो कितना बढ़िया बाटे बहुत बढ़िया बाटे दीदी देखी तो बड़ी प्यार का सिंदूर ले लो देखो किरकिरी वाला बाटे जान तो सिंदूर ले एही से ना बहुत लड़ा की बड़ी गोल ये दादा अरे ओकर हे काम बाटे मान लो कि हमनी के सामान देख जाय दे बहन हमनियो के देखी ना जानो ईमानदारी से सामान चढ़ा बेचे सुना हाउ जल्दी करो अब पूजा करके घर तो ले हम जा। टाइम का बानी आइल बन पूजा ना करे खातिर कि घूमे आइल बानी पूजा पाठ में ओके टाइम ना चला भैया ए बहन पैक कर दो जल्दी खुदा दो प्रसाद दिया बाबूजी कह तो इहो हमर सालिए है क्या हां रोके तो का दिक्कत बाटे बना ली जाए माने बकरा बकरी जाए मिली ना ताहे काम की हो पठवा तो सरवे तो मठवा तो सब कह दे कहता ना बोलो भैया दो गो फुला के मालवा दे दी दो गो हां दो दे दो दे दी बहन दू को बनी जान इनका में हम डाल देबी हमारा में डाल दी है रौरा ना बहनिया मन का जा अपने बहनिया में 4 गो मंगलसूत्र डाल दे हम पहनावत रहम। अच्छा ठीक बा जी अब ले ले पर से पूजा कर ए हो गई भैया बहन ले लो दीदिया देखी सिंदूर के डिब्बा तो बहुत खुश होले हर सुहागन के सिंदूर तो ई अलग से ले लिए पहले पूजावा कर लिया तो दीदिया यही में से निकाल के पूजा से कर दे हम यही लेके चल जाई। हां ढेर लोग चढ़ावा ठीक पड़ेला रौरा ना बुझाला ठीक बा आवत हैं तो पैसा देते हैं टीम कोना बात नहीं हमनी के ईमानदारी से रहनी जा ठीक बा जा दो ये कहला सबूर के फल मीठा होखेला ओकरे लेखा लड़े के बा झगड़े के बा चोरीनिया कहीं के चोरा के सामान ले होती है भगवानो देखेलन हां ना तो के फुसला बारे बोल के जा अच्छा लगे रे तो जानो ना बेचल तो जो और बुढ़ा बैठा था ताली मोहा के कोई दे देबे लू लंगर बात अच्छा देख ले कौन कब तब कहते हैं कि गहती तोरा भी नहीं खाना होता हमरा भी अल्लाह अपन बात के देख समझ ली से अते अपना के देख समझ ली से हमरा भी तो 50 गो लसन 10 गो तक लसन हमरा भी 10 गो आलसन लेकिन बढ़िया मैया रानी भेजली ठीक बा हमरा भी कौन कहीं की खराब आवल सन हमरा भी ये भेजे हीरो चिया तोर लखनी के पेट पोसे नहीं जा आ तो तोरे लखनी के जाके उड़ावे नहीं जाना दुकान पे छोला चटना खानी जा लड़ा बे आवे ने काहे बिना खइले से भैंसा भइल भाई से मार बच्चा खा के कहिया यार जा फरिया ले मार बच्चा खा फरिया ले तो तोरा बताइए दे मावे ने आओ हां ये तोर बाप लूरे देले बन मार अच्छा तोर बाप ये लूर देल कि चोरा के सामान बेची हो तोर बाप आ केहू के गह के सामान लेते तो भर गई ना भगवान के चढ़ावे के लोकर सामान त चढ़ावत और भगवान तोनी के अच्छा चोरा के नहीं खिनो जा चढ़ावा तो चोरा के चोरी के बेचा तनी अपन देख ले तेरे पापा बीमार रहला ऐसे तेरे भैया बीमार रहला देख ले पापा लंगर अच्छा देख ले तो हनिए के मार के तुरले बाड़ू सन लइका लेकर रह जा अरे के जन कोई सुन कर ले
ज्यादा हम बाप के मत बोल समझ ली अपन बाप तो पहले नमस्कार प्रणाम भैया। भोजपुरिया जवान के टोटले टीम बड़ुए ई एगो हमनी के कॉमेडी वीडियो रहल है। अगर कोई कलाकार से गलती हो गई बा तो हाथ जोड़ के पहले ही क्षमा मांगतानी जा। वीडियो के एगो लाइक जरूर बनी, अगर अच्छा हुई लागी तब रहुआ लोग। हाँ, वीडियो अगर आप सबके अच्छा लगा ताटे तो हमनी के प्यारा चैनल बाटे भोजपुरिया जवान, ओके दिल से सब्सक्राइब करी और वीडियो के खूब शेयर करी और कमेंट करके बताई कि हमनी के वीडियो कैसा लगल। हमनी के वीडियो में गलती भइली तो कमेंट करम जे तो हो सकत है कि वो गलती सुधार करे के कोशिश करब। जे हमनी के तैयारी के साथ खूब सारा आशीर्वाद प्यार बनैले रही। यही के साथ पूरा टीम हमनी के बोली जय भोजपुरी समाज।